हाँ राधे सरकार किंग्स ऑफ पटना बिहार 8,25,000 पिन कोड। पटना का पिन कोड 8,25,000 है। राधे सरकार किंग्स ऑफ पटना की ओर से हजारों हजार अब है कि अब की गई लगा कहिया अरे ओए मोए मुनवा के पापा तहार भी मांग नहीं के कि भैया से कही दे रे भौजी ई भानु भैया के हमारा गाना है होई ना बियाह हमन के साथे गावल जाई बाकी जौना देश में रहल जाला वो देश के नरेश के आदेश के पालन करे के बा हर जगह हमन के नाम चली का चंदन है ये हमारा होर्लिक्स अंकल के द्वार है तो पहले उनकर इज्जत फिर के हुआ मेहरारू को हतारी राजन भैया की अब की गई लगा कहिया अरे ओई मोए मुनवा के पापा मरद कहले बड़े लोग के देखो बड़ी हम नाम सुनले वाली कलकत्ता में मधु टेरेसा के तहरा के छोड़ के हम अब जाए वाला एक बे जाए दो कह कुछ तहरा के बाहर छोड़ के जाते नहीं कुछ कह भाव से बोल रोरा बाहर मत जाइए जी रहे ऐजे रहे ये भाव से ना बोलू है तनी निमन से मेहरारू बस बोल निमन से मेहरारू जनी हो जे कि 5 मिनट हम तार भाता रहे 5 मिनट माने के बा होई ना खाली मान ले के बा अरे सपना में तो आदमी देखेला कि हेलीकॉप्टर पर उड़ल बनी आ नींद टूटेला तो वह पुरान की बिछौना पर उड़ीस काटो तारी से तो खाली सोचे के बा कह तार के छोड़ के कलकत्ता जाते का ताहर विचार भाव में डूब जा हट कहे के तो जल्दी पागल ये हमरा होर्लिक्स चाचा के सुपुत्र बनी कुंदन भैया इहे तो लोग में कमी बा छोटी तार भोजपुरी जिला में घर हो भागलपुर जहां भोजपुरी सुनल जाला जनी हो जे मरद मेहरारू के बात आवे तो इहे नु काहे के राजा जी राव बहारा मत जाई रवा द्वार पर रह के पुअरा बाहर तो हमारा बुझाई के रवा रुपया बाहर ये कहे में देरी बा तब तू हीरोइन ना बनो पागल अब चंदन जनी है जो हम गलती है बोलत ना मेहरारू कहतरी एकरा बाद एगो लालू जी पकी तो होई ना होई तो हमरा कल नींद लगी ना लालू जी का हम फैन होइए हो आ गाय गईबे करेला नीतीश जी खातिर गए लेकिन पूरा मत मानी कि लालू जी के देहनी धोखा अरे बात चली जाई आवे तो मौका नेकी में गोदी ना रही नीतीश के गोदी ना रही का बराउर हाल चाल जानी गइले सब जी अरे नई के विश्वास के ने पलटी मारो कब जी आई तूफान जस झोंका अरे तू तो होइए जइबो खोखन की में बोती ना रही दुकानदार ऐसन बने के चाहिए न सत्येंद्र मामा दुकानदार ऐसन बने के चाहिए कि सब सामान मौजूद होखे इना के आलू रखल बड़ा प्याज होइए नहीं के तो सब्जी में मजा ना आई जखमे भी बाकी पहले लयदारी होई कि अब की गई लगा कहिया धन है रितेश बेहतर साउंड अब के बनौले बन रहा अरे ओइबो ए मुनवा के पापा ओइबो तो हमारा के काका ले ओइबो आ ए मुनवा के हमारा के काका ले ओइबो आ ए
सौरभ भैया से हम आग्रह करेंगे, ऐसे तो सौरभ जी हमारे भाई भी हैं, मित्र भी हैं। प्रणव भैया ने भी आग्रह किया है कि कुंदन भैया को मंच पर लेकर आना है थोड़ा सा। हाय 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 अब की कोई लगा कहिया ओई पाए मुनवा के अब की अब की कोई लगा कहिया ओई पाए मुनवा के तो हमारा के काका ले ओइबो आए मुनवा के हमारा के काका ले ओइबो ए मुनवा के जय हो। काहे मन मरले बड़ी कुछ बात लिखे न खुश रह कहतारी ना चाही साया साड़ी नहीं चाही लहंगा हो ये नहीं चाही साया साड़ी ना चाही लहंगा। ये कैसन मेहरारू बाड़ी पूजा चाहे छोटी कि नहीं चाही साया साड़ी अरे कि ना चाही लहंगा हो आखिर मांगत का बड़ी कि हमारा के लोई हो एगो छाता ए मुनवा के हमारा के लोई हो एगो छाता ए मुनवा के अनुपमा तार परसों तो हम लाइव देखत नहीं गढ़वा के हमें तू गीत गौले रहो ओकरा के एगो खाली शिकायत करो कि घोलबो मत कह घोरबो भोजपुरी में घोरबो कह जलाउरी आनंद भोजपुरी घोरबो जहर जिंदगी में घोरबू तबाह करबू कबे आओ तोहरो से कहतनी जहर जिंदगी में घोरबू तबाह करबू हमार मुले मुहवा देखबू जे बियाह करबू हमार ए हमारा जनी जई हो सूरत तेरा जाऊ जनी जई हो अरे दिली हो जनी जई हो सूरत तेरा जाऊ जनी जई हो दिली हो सूरत जन जई हो दिल्ली जन जई हो बाकी कठड़ी हरी जरूर जई हो कि जनी जई हो सूरत तेरा जाऊ अरे जान जई हो दिल्ली हो राजा भैया कि अब की पे जई हो काला काला ए मुनवा अब की गई लगा कहिया आइबो ए मुनवा के पास गौरी अब की कोई लगा कहिया तो हमारा के काका ले आइबा
अब